हमन पहुंच चुके हन जहाँ पे अम्मा हा रुके रहिस हवय। गर्रापार। कौन सा गांव हरे, बता। ये हा गर्रापार, मोर मइके। अम्मा के घर से। ए संगवारी हो, अम्मा के घर। अब चलो आप मन ला अपन मइके के होम टूर करवाथे अम्मा। चल बता अम्मा। हाँ, तो मिले हस त देखा देन भाई, कते घर में, कते घर में मिले हस अम्मा। और ए हरे संगवारी हो, हमर अम्मा के मइके, बड़े भाई के घर है ना अम्मा? ए हरे संगवारी हो, फर्स्ट रूम। मोर छोटे भैया घर है। अच्छा, छोटे भैया घर है ना? हाँ, मोर छोटे भैया घर। ए हरे संगवारी हो, छोटे भैया घर बोलत हे। ये देख सकते हो। त आ हस ओतका दूर ले, त तोला देखा दे। हाँ। हाँ। आवाज ज्यादा होथे, हल्का हल्का से गोठिया। गूंजत हे आवाज। ये ला देखाथों गा, ये दे, ये दे ला बना दे, ये दे। ये हरे संगवारी हो, किचन। त देख ले, आप ये देख सकते हो। ऊपर ला देखा, ऊपर ला देखा। ऐती बरी संगवारी हो बाड़ी, अउ ये तुलसी माता के चौरा। ऐती शंकर जी के भी रखे हे मूर्ति, क्या गजब बने हे, मस्त दिखत हे, देख सकते हो। अउ ऐती बर सब ट्रैक्टर वगैरह रखा हे संगवारी हो। हाँ, ये दे ला ऊपर नहीं थे। अउ एला भी ट्रैक्टर रखे के बना हे का? पानी गिरथे, पीछे की के ट्रैक्टर मन बर तैयारी करत हे, बाद में रूम ला। हाँ, ऊपर में। हाँ। ये दे, ये रहन लगा। और ये बाथरूम, बाथरूम है। एती बर पैरा वैरा रखा हे संगवारी हो, छेना खरही घलो रखा हे। हाँ। मतलब मस्त हे भैया, बड़े से हे, घूमे के लायक जगह मस्त हे। मैं देखावत हों संगवारी हो, इहाँ हाबो त मोर माँ घर ला। मोर दाई घर ला भाई, मैं दाई कहांव। हाँ, छत्तीसगढ़ के में तो दाईच बोलथे माँ ला, है ना अम्मा? हाँ, माँ नी कहांव, मोर दाई घर ला देखावत हों, मोर संगवारी बहू ला। हाँ। अब ये ऐसे आज मेला, आज 3 दिन हो गे। हाँ। हाँ, तो ये दे, ये दे करा छेना वेना थोपाथे ये दे। आज संगवारी हो, आज ये दे भौजी ह ओती ला बूता करत रहिस ते आज ये दे छेना मन ला पूरा सान के थोपे हूँ बहू। आप मन करे हो? हाँ, मैं ह। ले थोप देथों भौजी की के। आय, अहू छेना मन ला। तीन खरही होगे संगवारी हो, देख सकते हो छेना ला। अब हमन एती बर जावत हन अम्मा के संग में। अभी आऊ घर हे बोलथे भाई, मतलब ए हा छोटे भाई के घर हे, अम्मा के है ना अम्मा? ले दिख गे। है ना? हाँ। अब ये देख सकते हो। दिख गे वो। ये हरे छोटे भाई के घर अम्मा के। हाँ, छोटे भाई के। और बड़े भाई के घर ओ पार हे बोलत संगवारी। सेला में हाबे। अउ जब रही जाबे रात ना, त काली सुबह तोला देखा दूँ। हाँ ना, ठीक है। हाँ।